पके आ कहवा गइले कहवा जहां राम आ लक्ष्मण जी ब्रिजमान बाड़े हां ओजा जाके अब बबुआ परीक्षा लेता है हां लागल परिचय पूछता रे कहां से परिचय पूछता रे बबुआ के वीर के कर लइके हो कहां तार घर बा अरे कहां तार घरवा बाटे कहां रे दुआरा अरे कहां रे दुआरा बड़ी पुरान लय हो नारी के कराना भरथरी बने गइले जोगिया रे बने गइले जोगिया हो यही कहतर के कहां तार घरवा बाटे कहां रे दुआरा अरे कहां बा दुआरा हो अका बाटे बाबूजी के नावन हो रहा का बाटे बाबूजी के नावन और कबीर बतावा आए है संन्यास लेवे के बा पूर्वी हाय हाय जय हो कि वीर बतावा अरे काई ताहरना अरे कहाँ तोर घरवा दुआर हर नाम कहावा घरवा दुआरवा राम जी कहतरन हम बानी दशरथ नंदन हम बानी दशरथ नंदन करतनी रउओ के अभिनंदन कि नारी के हर के ले रे गइल कौन का बहावा राम जी कहले कि हमर नाम राम है हां हमर अनुज भ्राता लक्ष्मण है हां हम दशरथ के नंदन हैं हां हमर घर अयोध्या पड़ेला बा 14 बरस के वनवास दादाजी राम जी हनुमान जी से कहतरे हां कि हम राम हैं हमर अनुज भ्राता लक्ष्मण हमें हावे 14 बरस के वनवास मिलल हमरा नारी के सीता जी के हरण करके हां राक्षस लेके चल गईले जेकर नाम दशकंधर है हमारा पत्नी के नाम जानकी है उनकरे खोज में आइल बानी पता लगावता नहीं दर दर के ठोकर खाता नहीं जो दुनिया के मालिक हवे आ ऊ स्थिति में बाड़े तो भगवान सब जानता रे लेकिन भगवान लीला करता भगवान के परिचय लेके हनुमान जी समझ गईले कि नर ना नारायण हवे नारायण